छा मसला बा? अबा छोकरो आहे मुंहिंजो फारूक नालो अथसि सो नशा पता कया अथसि अलाए छा के दिमाग़ जा पर्दा ख़ुश्क थी विया अथसि शहर में वते थो दादागिरियूं कंदो जी गाॾी लंघे थी कार हुन किन जा शीशा भॻा अथसि गाॾी का अचे थी कंहिं ॿारनि खे धक थो हणे शहर जे माण्हुनि खे धक थो हणे मां ग़रीब माण्हू मां किथां चटियूं भरींदुसि मूं में का ताक़त कान्हे होटल जी मज़दूरी कयां थो हुन में अटे वठण जी बि ताक़त कान्हे 10 चकर पुलिस ॾे वियो आहे हिन खे गिरफ़्तार कयो त बि नथा कनि पुलिस छा थी चवे? पुलिस चए त चरियो आहे हिन खे गिदू छॾे थियो हाणे मां ग़रीब माण्हू अॼु कमायां अॼु अटो वठां छा कमु पोइ हिते मज़दूरी कंदो आहियां होटल जी इहे 500-700 रुपया मिलंदा आहिनि पोइ हिते ॿिया बि बचा आहिनि मां उन्हनि खे संभालिया मां हिन चरिये खे संभालिया हे सफ़ा बेहोदो थी वियो आहे मां ग़रीब आहियां मुंहिंजे लाइ धमकियूं माण्हू ॾियनि था त भाई तुंहिंजे छोकिरे कयो तूं चटियूं भरे मां किथां हाणे मां अटे वठण जी का केॾी महिल मां घर ॾे बुखियो सुम्ही थो पवां केॾी महिल मुंहिंजी घरवारी बुखियो सुम्ही